हम आ गए हैं संगवारी हो इंटरव्यू करे ला हमर किसान भाई से। चलो ये हम लोग इंटरव्यू करने चालू करते हैं। तो हमसे जुड़ चुके हैं एक किसान भाई, हम पता करते हैं वो कहाँ से आया है, कहाँ रहता है, क्या करता है। तो चलो शुरू करते हैं। आप कहाँ से हो? मैं छत्तीसगढ़ के रायपुर जिला ले आए हंव। सास जी रहिथे, ओकर बाजू वाला घर हा मोरे, मोरे। तोरे? हाँ। तो हम तो एक ठा चीज ला भुला गए, तो अब कर लेथन चालू वो चीज ला। शुरुआत करे से पहली हम नहीं करे। राम राम, राम राम, राम। कैसे करते कि सारे थोड़ा बैठा है, थोड़ा बहुत करते, थोड़ा ज्यादा हो जाते। नहीं, वो का है ना, ये दारी, अगले पिछले दारी के फसल हा अच्छा से होए तो दबा के हमन पैसा कमाए हन, दबा के पैसा कमाए हन, तो वही पैसा अभी ले चलत हे, धीरे बांधी त थोड़ा खुशी का हाथ गोड़ में झटकार आ जावत हे। हाँ, तो आप मन के का नाम है, आप मन थोड़ा बताए के थोड़ा कष्ट करा, ठीक है? मोर नाम हेवय शिरोमणि सिलीनान सिमी शर्मा, धन धर्मराज से अभे। हाँ। तो आप मन ऐसा लगा तुम्हारे शकल देख के नाली वाली काम करथे जना मना कि वो साफ सफाई के करथे तेन वाला, तो आप मन बता सकत हो आप मन का काम करथे? नहीं, जो आप मन ला हमारे बारे में बताया वो गलत है। हमन किसान आदमी, फंकट किसान आदमी, हमन ह खेती किसानी करथन। अब आप मन थोड़ा तरीका से सवाल जवाब करा, काहे कि ये जगह में बैठो नहीं रही है ना, तो थोड़ा एजाज से सवाल जवाब करा। वो काहे ना हम साग भाजी काटत रहिथन, जगह जगह जात रहिथन, भात साग बनाथन, तो थोड़ा लेके चलथन, ये बात है। अच्छा। एक ही साथ में बैठा बैठा कुछ ज्यादा हो जाथे, आप बढ़िया से लगा दे। नहीं। का कारण है ये सब चीज के? तुम्हारे शरीर थरथरिया जावत, थरथरिया उठ जावत। आप मन ला मैं पहली बताया हूँ कि मोर शरीर ह झनझना जाथे जब मैं उठता था। पता नहीं पहली के जो मैं बोले हाँ, पहली भी के हमारे पहले के जो धान बेचा है, ओकर वजह से ना शरीर में ना थोड़ा झटका लग चुके है, ओकर वजह से ना बीच बीच में थोड़ा इसने पता नहीं कहाँ से आ जाथे। तो हमन अब तुमन किसान आदमी है, तो हम सवाल थोड़ा पूछ लेथी गाइस हो, संगवारी हो, थोड़ा मिस्टेक हो जाथे। तो हमन किसान भाई से पूछने वाला हन, ए दारी ओमन आज का धान बोए हे? चलो पूछेंगे, आप मन का धान बोए हो? हमन धान बोए हन, हाँ, पति पत्नी। पति पत्नी, वाह, संगवारी हो, हमन सुने एक नया धान के नाम, जेला कहे जाथे पति पत्नी, और रियल में का कहे जाथे वो तो किसाने भाई बताहा, हम तो जान नहीं सकन, का के हम तो इंटरव्यू लेवे हैं, तो हमन पूछने वाला हन किसान भाई से, बतावा। ओला छत्तीसगढ़ी में कहिथे डौकी डौका धान। अब देख लेवा, डौकी डौका के तो अभी के डेट में जमात नहीं है साहब। हाँ। अभी जमात नहीं है, पति पत्नी के कहिथे। अब वही धान ल उगाए हन। अब ये धान के जमत हे दुन्ने तेल ला देखथन ना, लड़ाई झगड़ा होही त हमर के ये ज्यादा सब्जी बर्बाद हो जाए। हाँ। सब्जी कहिथों गा, हमर धान हा। और पति पत्नी थोड़ा हिसाब से चल ली, खर्चा पानी बना के, तो हमर धान लहर मारही, लहर मारही गा। हाँ, हाँ। हाँ। त मैं सोचत रहे, तुम्हार धान तो कतेक जड़ हो गए, बता सकत हा? हमर जो धान हे साहब, तेन जत्ते बड़े लगा रहे, अभी इतना बड़े हो गए। हाँ, हाँ। अभी जाबे त कनिहा ला छूथे साहब। हाँ। त स्कूल विस्कूल जाथे? नहीं जाए साहब, ओला एक जगह लगाए, नहीं के जगह हे। हाँ। का हे, ओह लइका नो हे। ओह तो सियान हे? धान। धान हे। अच्छा, धान के नाम का बताए, मैं भुला गया हूँ। डौकी डौका। त आप मन ओका इतना जड़ करे बा, का का पोषण करे हा, ओकर ऊपर का का चीज डाले हा, बता सकत हा? गुड क्वेश्चन। आप मन जो बोले हा, पूरा गुड क्वेश्चन। इसना मत कर, आप हाँ, हाँ। इज्जत है, किसान भाई है तू भाई। हाँ, हाँ। Good question. तब पहली तो हमन लगाए, तो छेदी छेदा बहुत कन ओमा आग रहिस हे, बीमारी। काला कहे जाथे छेदी छेदा? खेत भर ला देखबे, धाने नहीं दिखे ना तो तोर लगाए पेड़ ह दिखे, उल्लू पुल्लू दिखथे, तेन ला कहिथे। अच्छा, अच्छा। जब ओला मैं दवाई छींचेंव, तो रिपेयरिंग हो गए साहब। रिपेयरिंग हो गए? हाँ, तो जैसे पुट्टी ल मारथे तइसना टाइप हाँ, के तो छेदा वेदा पूरा मुंदा गे। अच्छा, अच्छा। अउ अभी के लहर मारत हे। अभी लहर मारत हे, हाँ, हाँ। सही सवाल। हाँ, लहर। अच्छा। हाँ। त आप मन वो धान ला कब बेचा? ओला? हाँ। ओ ह जब साहब हाँ, हाँ। छटके चालू करही, हाँ। एतेक लंबा लंबा छटकही, हाँ। और छटके ले इतना चालू करही कि हमर खेत ले छटक के आने खेत में जाए चालू हो जाए, तब वो धान ला कटाबो, हाँ। और ओला मशीन ला के निपटा देबो, ओकर बाद वो धान ह बेचाही साहब। अच्छा। फिर आप मन के पेट तक पहुंची हो। त आप मन दवाई बनेच कन डालथा कहिके सुने हंव, त ओकर से आने वाला पीढ़ी, मतलब पीढ़ी के था, मतलब आने वाला धान ला हमन खाबो, त ओकर से हमर तबियत खराब नहीं होही? बतावा, बतावा। रुका, रुका, दूसरा नहीं करे जाते, चला बतावा। जो हाँ। जो ये जाथे, हम दवाई डारे हन, हाँ। आप मन सही बोले हव, इतना कन धान डारे हन। हाँ। त ओमा हमन ह च्यवनप्राश दवाई, बुखार के दवाई, टट्टी बुखार मत आवय, सर्दी मत आवय, नकुनिया मत होय, कैंसर मत होवय, आदमी निपट जाए, ऐसे ऐसे धान म दवाई डारे हन। जेकर से आगे चल के मेडिकल जो खुले खुले जगह जगह, वो बंद हो जाए। काहे? अच्छा। जो भी शरीर ला चाहिए प्रोटीन, हर एक चीज, वो हमर धान से मिले चालू हो जाए। अच्छा, तो फिर आगे चल के तो मेडिकल की जरूरत ही नहीं पड़ने वाले लगा नहीं, होगा। बिल्कुल नहीं पड़े। हाँ। हम किसान भाई ना पीड़ा उठाए हैं, हाँ। हम निपटा देबो के। तो समझ सकत हो, तुम निपटा दे, बीमारी ला खत्म, हाँ, कर दे। बीमारी निपटा देबो कहिके। आदमी नहीं, आदमी तो हमर देवता है, देवता है, देवता है। हाँ, जाने? हाँ, ऐसे, जाने। ऐसे, हाँ। हाँ, तो आप मन के बेटी बेटी नहीं है का? हेवय, हेवय। कई झन? दू झन बेटी। दू झन हे? हाँ। ओ, मैं का बताओं साहब, ओकर शादी करा, और बड़े बड़े बाढ़ गए हुए, और आए हुए वो बना। तो मैं कहत रहे हूँ, हाँ। बेटी बेटी ला दिखा देते, तो मैं अपन बेटा बेटा मन बा थोड़ा बात बात कर देते हूँ। हाँ, ला, हाँ, थोड़ा। ला। आप पुष्पा और रानू बेटी। देखत, ओकर बेटी। ए, संगवारी नहीं, मोर टूरी आगे, मोर टूरी आगे, मोर टूरी आगे, मोर टूरी आगे। गाइस, ओ। ए दे, ए देखा रे। ए दे। नान डांडी बहुत जड़ बढ़ गया कि सूरत हो। ए दे, ए मोर बेटी इंकरे बर रिश्ता खोजत हूँ। इंकरे बर? हाँ। त चटिया मटिया टाइप तो दिखत हे, कैसे एकर हाइट? हिसाब से साहब, हिसाब से। हमन साग भाजी काटे बर अउ कुछ हुला रहिथन, हिसाब से बात करा। मैं कहते तुहर बेटी बेटी ला, मोर बेटा बेटा बा बात करके भगवा भगवा देते। कैसे करथा साहब, कैसे करथा? मैं ठीक का। कैसे करथा साहब, पोछा एला। पोछा। सॉरी, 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 वो गलती हो जाथे, वो मैं भगा के नहीं, मतलब मैं अच्छा दहेज वहेज देके अच्छा घर में शादी वादी कर देबे कहत रहे हैं। मैं गरीब इंसान, मोर घर में कहाँ ये चल सके। ले, तो अपन बेटी ला थोड़ा बैठा देथन, हाँ। बेचारी मन थक गे। दिखा दे, दिखा दे। दिखा, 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 दिखा। ए दे, ए मोर बेटी, ए पुष्पा, ए दुकालू, ए दोनों मोर बेटी। अब रख देथन, बेचारी मन बहुत थक चुके हवे। मोर दू तीन झन बेटी के शादी नहीं होथे। हाँ, तो संगवारी हो, आप मन ले बाद में मिलबो, बहुत लंबा हो जाही असन वीडियो ह। चला अब बंद करथन, ठीक है। हेलो संगवारी हो, हमर वीडियो ह कैसे लगिस हवय और मजा आइस होही तो लाइक और सब्सक्राइब करें किसान के लिए। और आपे मन के लिए कंटेंट ला बनाए संगवारी हो, नया हमर चैनल है, प्लीज सपोर्ट करा, सपोर्ट करा और इसमें प्यार दुलार बनाए रखा। बनाए रखा। चला, अगला वीडियो में हमन हा फिर मिलबो।